ऐं आशिक होवे ते इश्क कमाए दिल रखी वांग पहाड़ा लख लख बदियां ते हजार उल्हा में कर जानी बाव बहारा हूँ मंसूर जेही चुक सूली बिती जेड़े वाकिफ कुल असरारा हूँ सजदों सिर नचाई बाहू तुण काफर कहन हजारा ऐ दरवेश जेकॾहिं तूं ज़ाती इश्क रखंदड़ हुजी ऐं आशिक़ थियणु चाहीं त जबलनि वांगुरु मज़बूत दिलि रखणु घुरिजे। इश्क जी राह में लखें दुश्मनियूं ऐं हज़ारें ताना बाग बहार वांगुरु ॼाणणु घुरिजे। इश्क जी राह में मंसूर हलाज जहिड़ा जेकी जुमिले इसरारनि खां वाक़िफ़ हुआ उन्हनि खे सूलीअ ते चाढ़ियो ऐं बाहू सचे आशिक़ खे ज़ात हक़ीक़ी जे सजदे खां सिर हरगिज़ मथे खणणु न घुरिजे जेतोणीक हज़ारे माण्हू खणी उन्हीअ खे काफ़र चवनि। सुभान अल्लाह।